अगर आप चाहते हैं तो इसका वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना। बलमुआ घरे ना अइला बलमुआ खूनो ना कइला सजनवा घरे ना अइला बलमुआ खूनो ना कइला। चली गईला राइटर गुलशेर के बतिया बतैला हमरा से चोरी चोरी राजा चली गईला राइटर गुलशेर के बतिया बतैला हमरा से चोरी चोरी राजा चली गईला राइटर गुलशेर के बतिया बतैला कौन ई गलती तू कैला बलमुआ घर